राम राम जी सारा ने, जय सिया राम। मैं उठ ली हूँ। डिम्पल लाइफ व्लॉग्स में आपका एक बार फिर से स्वागत है। यहाँ पे धनखड़ साहब लेटे हुए हैं। आज उठते साथ मैं अपने नहाण का काम करूँगी सबसे पहले। तो ये मेरे कपड़े थे जो कि मैंने प्रेस कोन करी थी। उठदे उठदे सारा देश सुत्या था, मैंने प्रेस करी। आज है कोई स्पेशल डे जिदे तो मैं इतनी जल्दी नहाऊँ हूँ, नहीं तो मैं कोन नहाऊँ 12-1 बजे तक भी। याड़े मैंने मेरे कपड़े लिए और मैं चाल पड़ी नहाण खातर। म्हारा बाथरूम 1 किलोमीटर है घर तै। मैं उस बाथरूम तक पूंची, नहा धो के आई। नहाणे के बाद में मैंने ये राधे राधे आले कड़े पहने जो कि अति सुंदर थे। उसके बाद में मैंने गोलू तो जगाण की कोशिश करी पर ये उठे कोनी। फिर मैंने शिवलिंग पे पाणी डाल्या। आज भाई सावन शुरू होण आला है तो मैं शिवलिंग की पूजा करया करूँगी रोज की रोज। सोच तो राखी है, बाकी बाबा चाहोगा वा ए होगी। उसके बाद में मैं नहा धो के लागी साफ सफाई पे। पहले काढ़ी मैंने सारे घर में झाड़ू। झाड़ू काढ़ने के बाद में मैंने लगाया पोचा, क्योंकि मैंने पूरा 1 से 1.5 घंटा लाग गया था झाड़ू पोचा में। फिर करै था मेरा कैंपर याद, मैंने बोल्या, "पाणी पी ले, पाणी पी ले।" फिर मैंने लिया गिलास अर पिया पाणी। मेरी सासू लगावै थी इतने आटा, मखा आटा लगा दो, क्योंकि मेरे पे आटा लागै कोनी, मैं मोटी ज़्यादा होगी, मेरे पे बैठा कोन जांदा। इसके बाद में बनाई मैंने चाह। धनखड़ साहब बोले, "चाह बना ले, मैं उठूँगा, तू चाह बनाओगी जब उठूँगा।" मखा ठीक है, ले मैं चाह बना लूँ। फिर मन्ने दिख गए ये गमले जो कि लगाणे थे पौधे। मेरी सासू नाट गी, बोली, "उल्टे धर आ, आज टेम कोनी, फिर लगावांगे।" गमले मैंने ऊपर धर दिए। फिर चलाया मैंने म्हारा फर्राटा। फर्राटा चला के मैंने चाह ली मेरी और धनखड़ साहब की। यो देख उठदे साथ क्यूकर भाषणबाजी करे है, जमा सासू वाला रोल निभावै कई बार तो। फिर इस तै मैंने लगाया काम, मखा चाह प्या दी है, चाह जोगा काम कर दे, पर्दे पर्दे लगा दे। फिर मैंने ये सारे भांडे बर्तन कट्ठे करे अर ये धोए। फिर आगी मेरी नणद, मन्ने देग में तै निकालने थे कुछ बर्तन, मन्ने दीखगी मुष्टी। फिर मैं इसने बुला के ल्याई, इसने आके मुष्टी निकाली बारणे। मुष्टी सूख के जमा वो हो रही थी चॉकलेट जिसी, बेरा भी कोन पाटा था मुष्टी है अक चॉकलेट है। फिर इसने या मुष्टी निकाली, फिर निकाली मैंने इसमें तै कुछ बर्तन। या नू लटका के ले जा थी मुष्टी, बोली, "भाभी टेंशन ना ले, इसने तो मैं नू ले जाऊंगी, तू जमा भी ना डरे, कर ले काम।" फिर या लेगी मुष्टी ने हलांदी हलांदी बारणे। फिर धनखड़ साहब बोले, "यो के है?" मखा या मुष्टी है, देख ले, न्यू मुष्टी लिकड़ै है, आपां ने बेरा भी कोन पाट्या कद मर गई है बेचारी। फिर यो देखणा चाहवै था मुष्टी। फिर मैंने पूरा घर चकाचक कर दिया, कोई काम पेंडिंग कोन छोड़्या। एक बार खातर मैंने सारा काम निपटा दिया। मेरी सासू अपने नहा नू ली थी अर बाल बाहण लाग रही थी पंखा के बैठ के। इसके बाद में मैंने धनखड़ साहब तै एक काम दिया, मखा आप बेडशीट जचा दो अर मैं इतने यो भीतर का काम निपटा ल्यूँ हूँ। सारा सौदा मैंने निपटा दिया। फिर याद आई मैंने प्रोटीन कोन लिया। फिर मैंने करया थोड़ा सा दूध गरम, गरम करके इसमें मिलाया प्रोटीन, फिर पिया मैंने प्रोटीन वाला दूध। दूध पीणे के बाद मैं थारे तै दिखा दूँ म्हारे रूम का व्यू। एक नंबर की बेडशीट जचा दी, जमा मस्त कर दिया, पूरा घर जमा चकाचौंध कर दिया है यहाँ पे बेडशीट बुडशीट लगा के। तो आज म्हारे घरां कोई मेहमान आवैंगे, वो आपने बाद में पता चलेगा। फिर इस मिक्सी तै लागै था मन्ने डर, धनखड़ साहब तै मैंने कहा कि थोड़ा सा ना ये पीस दो, तो इनने मेरे तै पीस के दिया। फिर बनाया मैंने पनीर। यो पनीर मैंने चूल्हे पे बनाया था ताकि चूल्हा का टेस्ट बढ़िया आ जाए। धुआं मेरी आँख्यां में आवै था, जमा आँख फोड़ दी धुआं ने तो मेरी। फिर मैं अड़ै तै खड़ी होके चाल पड़ी भीतर। फिर बनाण लागी थी मैं हलवा। इतना एंडी हलवा बनाणा आवै मन्ने, धरती पर किसे ने कोनी आवै, पर आज हलवा खराब करवा दिया इनने खड़्या होके माँ बेटा ने करने। क्योंकि यो कैमरा ठा के ल्याया था, मेरे सिर पे कैमरा लगा दिया और फिर कैमरा चक्कर चक्कर में हो गया म्हारा हलवा लापसी। लापसी और हलवा में बहुत फ़र्क हो जाए है, दोनों चीज़ मैंने मिक्स माक्स करके बना दिया। फिर यो बोला, "ले पाणी मैं गेर दूँ।" फिर जमा सत्यानाश हो गया। मैं एकली तो फिर भी नाका लगा दूँ, पर भाई हलवा की शकल हलवा बरगी लागे कोन थी बनाए बाद में भी। पर कोई बात नहीं, खाणे में तो जमा टेस्टी था, सबने बढ़िया बताया, थोड़ा सा भी कोन छोड़्या किसी ने दोबारा खाणा खातर। यहाँ पे धनखड़ साहब ने मेरी थोड़ी सी मदद करी और मदद करने के बाद में मेरा हलवा हो गया रेडी बन के। मतलब 5-4 मिनट तो लागे हैं इसने घोलदे रोड़दे, फिर मैं घोल घाल के छोड़ दिया था यो साइड में। और मन्ने लागे थी ज़बरदस्त गर्मी। इतने मेरी मम्मी और आ गए थे, रवि और मेरी मम्मी आए थे आज मेरे घर पे, और मैं इनकी बाट बाट में लुक रही थी, क्योंकि अगर सीधी खड़ी हूँ तो मैं पूरी दिखूँ, इसलिए मैं थोड़ी टेढ़ी खड़ी हो गई थी और उनकी बाट देखण लाग रही थी। वे कई देर में भीतर पहुँचे। अर धनखड़ साहब करण लागे थे वीडियो शूट कैमरा तै। ये देख ल्यो भाई, मैं इन्हें चिमका दिए भूंडी रात, मेरी मम्मी रवि चिमक के पड़े कसूते। फिर मेरी सासू ने बोली, "नू ना चिमका, के बेरा पड़ जा, पड़ जा।" मैं बोली, "ना, मैं तो चिमकाऊंगी।" फिर इनका होया आपसरी मेल मिलाप। पहले मेरी मम्मी ने मेरा सिर पुचकारा, फिर ये दोनों समधन समधन मिली। उसके बाद में रवि ने पैर छुए अपनी मौसी के। इसके बाद में भीतर आके बैठ गई कूलर आगे। अर मैं आपणे के करूँ थी, मैं वो एक काम खाण पीण की चीज़ां खातर बाट देखूँ थी, माँ की कुण बाट देखे। आज सवेरे 5 बजे की मन्ने जक नी पड़ रही थी, क्योंकि मन्ने न्यू बेरा था मेरी मम्मी आओगी तो जान को सामान ले आओगी खाण खातर, और चीज़ भी ले आओगी, सूट भी ले आओगी, तो उन चीज़ां की बाट देखण लाग रही थी मैं इतनी बेसब्री तै, ना कि मम्मी की। यहाँ पे मैं चाची आ गई थी, चाची भी अपनी समझण तै बहुत बढ़िया रात तै मिली। फिर मैंने अपने थारे तै दिखाया मिठाई का डब्बा और फ्रूट, जो कि मैं बाद में खाण आली थी, थारे आगे कोन खाऊँ। यहाँ पे मैंने निकाले सूट मेरे, जो मेरी मम्मी मेरे खातर लेके आई थी। तो यहाँ पे मैं धीरे धीरे करके सूट साट निकालने लाग री थी। मेरे तो इतना सब्र कोनी हो था, ये दो सूट जमा सिले सिलाए मस्त लेके आई और छोटे बेबी के कपड़े भी लेके आई। यहाँ पे धनखड़ साहब की ड्रेस लेके आई मम्मी। आजकल तो भाई बेबी के बहुत ज़्यादा कपड़े आण लग रहे हैं, घणे कपड़े हो गए। यो मेरी सासू का सूट लेके आई, म्हारा रिवाज होए सूट साट लेके आण का, तम भी बुरा ना मानियो। फिर धनखड़ साहब बोले, "सारा काम हो रहा है, रोटी रोटी बनानी बाकी है, जल्दी सी बना दे, कदे माँ का चा चा में भूल गई होवे।" फिर मैं जल्दी आई और रोटी बनानी कर दी शुरू। फिर मैंने रोटी खुआनी कर दी शुरू इनते। मम्मी बोली, "ले मैं तो समधन होर के सेती खाऊंगी।" फिर मखा, "ठीक है, सारी मिलके खा ल्यो।" इसके बाद में मैंने अपनी रोटी घाली, हलवा घाल्या और मैंने जमा थाली खाली करके छोड़ दिया। देख लियो, एक भी कुछ नहीं बचा। फिर रवि तै रोटी खुआई, यो तो खाओ कोन था, फोन के चक्कर में मार मार के दो चार रोटी इस तै खुआई मैंने। इसके बाद में आ गई थी मेरी ननद, न्यू बोली, "ले भाभी दुखी ना हो, मैं भी तेरे बर्तन धुआ दूँ।" फिर ये सारे भांडे हमने दोनों ननद भाउजा ने मिलके धोए। तो भैया छोटी छोटी ननद मेरी बहुत काम की हैं, देख लियो सारा काम करवाया है मैंने एंडी ही जमा। इसके बाद में मेरी सासू ने थोड़ी ही नींद आने लगी थी, रोटी खाए बाद में तो सो गई थी। अर या चाची कमलेश और चाची होर बैठी थी, मम्मी सेती बातचीत करने लग रही थी। ये दोनों जीजा साला इन्ने इन्ने मुँह करे सुत्ते हैं, जाने इनकी बनदी कोनी आपस में। रवि ने आज मिल रहा था फोन, यो किसे ने कोन देखा था। फिर आगी मेरी या बाण, जो कि है मेरी मम्मी की भतीजी, मेरी चाची लागे गाम में, पर वैसे दीदी है। तो फिर मैंने इन खातर बनाई बढ़िया सी चाय और बिस्कुट। दोपहर दोपहर आज मेरा सांस नहीं आ रहा था, मेरी माँ जरूर आई थी, पर मेरा पा कोन टिक रहा, ना मेरा पसीना सूख्या। इसने न्यारी चाहिए थी, ये ल्या दे, वो ल्या दे, फिर इन्हें कुरकुरा करकरा दे के मैंने बुला के बिठाए रख्या, क्योंकि मेरी मम्मी इसने घंटा ही कह के ल्याई थी, बज गए शाम के 4, इसने आने लगी नींद। इसके बाद में धनखड़ साहब तै मैंने कही, "वो मेरा पा रह लिया ही, थोड़ा मोटा हाथ पा ला ले किमे ठंडा ठंडा फ्रिज में तै ल्या दे घाल के।" फिर धनखड़ साहब लेके आए ठंडा म्हारे खातर। ठंडा पीने के बाद में हो गया था हमारा कालजा ठंडा। आड़े रवि आपका जीजे की हेल्प करे था, क्योंकि इनकी जीजा साला ही एक बात है, बेशक ये मुँह ते ना बोलो, क्योंकि दोनों एक दूसरे की इज्जत करे ही। इज्जत के करे ही, रवि डरे कदे झापट प्या दे। इसके बाद में भाई मैं अपना मम्मी ने बोली, "मैं जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी।" मैं बोली, "रुक जा, रुक जा, रुक जा।" फिर मम्मी बोली, "ना, मैं तो जाऊंगी, और इतनी बार कौन रुकया करे बेटी के घर में।" फिर इनने आपस में फोटो फाटो उतरवाई, मैंने बैग ठा के ले आई मेरी माँ का बाहर। इस बैग में मैंने कुछ कोन घाल्या, भर के लाई थी मेरी माँ, इसने मैं खाली करके दे दिया। मज़ा आ गया मन तो। फिर यहाँ पे 2-4 मिनट तो मेल मिलाप चाल्या इनका। मेल मिलाप होना है बाद में इन्हें फोटो उतराई, गले मिली और करी, क्योंकि ये भाई रिवाज हो हमारे। फिर हमें चल पड़ा मेरी मम्मी ने रवि ने चढ़ाण खातर। चढ़ाण खातर चाल्या जब म्हारा देख लो कितना लंबा घर है, आधा किलोमीटर में, पसीना आ गया मेरे तो। मैं बोली, "मम्मी, मैं तो थारे जाए बाद में नहाऊंगी, एक बार तो सुबह नहा ली थी, दोबारा नहाना पड़ेगा।" फिर मैं मम्मी ने चढ़ाण खातर चल पड़ी और मम्मी भी हो ली आगे आगे। याड़े म्हारी पाडी न्यू देखा थी, आज इतने सारे लोग कट्ठे क्यूकर हो गए। पाडी न्यू बेरा कि जब भी डिम्पी आवा घरां तो इतने लोग आए करें। पाडी हो जा मेरे तै सहंदी। फिर मेरे ससुरा दूसरी पाडी बांधण लगा, क्योंकि इनका बाहर बांधण का टाइम हो रहा था। ये चिमक रही थी, क्यों घरां कोई आओ तो हाथ को नहीं, जब मैं जाऊँ जब इतनी भीड़ हो जाए तो पाडी डर जा है, यो के होया, यो के होया। फिर मेरी मम्मी आड़े मेल मिलाप दोबारा करण लगी, क्योंकि इनका ना जांगी इतना मेल मिलाप खत्म कोनी होया। रवि हो गया था आड़े बोर जमा जमा, क्योंकि इसने बजा दिए थे 5 और घंटे की कह के ले आए थे। फिर मैं बोली, "मम्मी लो तम जाओ।" मम्मी बोली, "ठीक है, तो हम जावां, 20 मिनट में हम घरां पहुँच जावांगे।" मम्मी ने माड़ा चढ़ा दी थी, अलविदा कर दी थी। इसके बाद में रवि को सिर भी पुचकार दियो थो माम ने, मम्मी ने मेरो भी पुचकार दियो थो। फिर मैं भीतर आई जी, मेरे न्यू हुई, मम्मी तो गई। फिर मेरा जी कोन लगा, फिर मैंने व्लॉग कर दिया बंद।